अबो न ॾींदो अम्मा न ॾींदी जड़ी फकीर तोखे सलाह थो ॾिए वो अदा पंहिंजो वक़्तु आहे पंहिंजी ज़िंदगी ग़फ़लत में न विञाए अॼु वक़्तु अथई रब जे दर ते मोटण जो अॼु वक़्तु अथई मालिक खे परचाइण जो अॼु वक़्तु अथई मदीने वारे मीर खे रिझाइण जो अॼु ॿुधी छॾ पोइ न ॿुधंदे हिन पखीअ जूं ॿोलड़ियूं अॼु ॿुधी छॾ पोइ न ॿुधंदे हिन पखीअ जूं ॿोलड़ियूं लामता बीठो लवे लाहू त वारियूं लोलड़ियूं अॼु ॿुधी छॾ पोइ न ॿुधंदे यार हिन पखीअ जूं ॿोलड़ियूं ओ लामता बीठो लवे लाहू त वारियूं लोलड़ियूं अॼु ॿुधी छॾ पोइ न ॿुधंदे वो हिन पखीअ जूं ॿोलड़ियूं ओ मुंहिंजा दाही सजण पाई जो सबक़ सिखी वञ पंहिंजे रब खे रिझाइण सिख हज़रत बीबी राबिया बसरिया किथों लंघी मौलवी साहब वाइज़ पियो करे तकरीर पियो करे जन्नत जूं ॻाल्हियूं जहन्नम जूं ॻाल्हियूं पियो करे बीबी साण चयो तो मौलवी साहब थोरो बीह मुंहिंजी त ॻाल्हि ॿुध कि मां छा थी चवी कि मौलवी साहब जन्नत जूं ॻाल्हियूं जहन्नम जूं ॻाल्हियूं त ॿुधाई पर इहो छो थो ॿुधाई त यार खे कीअं परचाइबो मदीने वारे मीर खे कीअं परचाइबो रब खे कीअं राज़ी कबो आहे ओ मौलवी साहब रब जे रिझाइण जी जॻह वाट सिख ना इल्म विच फसा सानू कोई यार दी गल सुना सानू कोई यार दी गल सुना सानू कोई यार दी गल सुना सानू ना इल्मा विच फसा सानू चवे थी ओ मौलवी साहब हजरत आदम जन्नत में रहल हुयो पर जेॾी महिल अल्लाह ताला जल शानो मुआख़ज़ो कयोसि त जन्नत में भी लटा लिबास लहिजी वियुसि ताज लही वियुसि उहे जन्नत जा लिबास लही वियुसि जे वण जो पन वठण पियो वञे त वण भी परते झुकंदा पिया हटंदा पिया वञनि वण पिया चवनि त आदम खे पन न ॾिजो जो हिन जे मथां अल्लाह जी गिरफ़्त थियल पर मौलवी साहब जॾहिं अल्लाह ताला जल शानो आदम जी गिरफ़्त कई त जन्नत में भी रीहूं ऐं रोअण हुयुसि पर जेॾी महिल अल्लाह ताला इब्राहिम खलील ते राज़ी थियो हुयो त निमरूद जे आड़ाह खे भी जन्नत जो बाग बणाए छॾियो हुयो मौलवी साहब इहा ॻाल्हि सेखार त रब खे कीअं रिझाइबो आहे पीरीअ खे कीअं परचाइबो आहे जे रब राज़ी थी वियो त दुनिया बि आबाद आख़िरत बि